अगर आप भी चाहते हैं ट्रेवल म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by Tribal Music. इंडिया के हमें भारी सबसे क्रिकेटर फेसबुक पर देखले बानी पढ़ के काले लेटर। इंडिया के हमें भारी सबसे क्रिकेटर फेसबुक पर देखले बानी पढ़ के काले लेटर। खुशी में नाचो सके कदुगो नाचो सो कहिले सफा विराट कोहली भन गइले बबिया के पापा अनुष्का शर्मा भन गइले बबिया के मम्मी। सावन रिकॉर्डिंग स्टूडियो घाटवा में आइल रूपवा बादल छमिन के रहे इंतजार न करे हीरे दिन के आइल बाटे घाटवा में रूपवा छमिन के रहे इंतजार न करे हीरे दिन के। काहे फाट छाती पतोरे आज पाटी बा मुँह न छाप काहे फाट छाती पतोरे आज पाटी बा मुँह न छाप। विराट कोहली भन गइले बबिया के पापा अनुष्का शर्मा भन गइले बबिया के मम्मी। विवेक सावन पैसा लेब केतना गाड़ी के चली पोर गादाम रात भर छोट के खेसारी के। विवेक सावन पैसा लेब केतना गाड़ी के चली पोर गादाम रात भर छोट के खेसारी के। कुटी रात माचा से मुंड रही ताजा से ऐसे न कप कुटी रात माचा से मुंड रही ताजा से ऐसे न कप। विराट कोहली भन गइले बबिया के पापा अनुष्का शर्मा भन गइले बबिया के मम्मी। इंडिया के हमें भारी सबसे क्रिकेटर फेसबुक पर देखले बानी पढ़ के काले लेटर। खुशी में नाचो सके कदुगो नाचो सो कहिले सफा विराट